शाबाश। हा? ये पुराणीच कचनी भा। आणि आजेरो भजन सारी वसळा भजन। भजन सारी वसळारो भजन। काई पुराणी ये, काई पुराणी। अरे बाई, जीवनेर माई काई लेजावाळ छ? गदावणी छ रे, गदावणी छ, बाजारेम जाना गदा। वा। शेर केलो। खिलाडी तू। का कोनी गंदाऊ मा? हा? तारकन खुटी छे, तारकन सुटी एवढी वेगीच, काई करू मा? कती जान मरे, मर। मरे रे चमन, अब मार माटी मरू केन बेटो रो। मरेनच बेटो साची। हा। ए भजनेरो अर्थ देख तू सांभळायला। वाय वा। काई केलो छ? हा। तोन माटी कुरे कही जडा को, तार चोटी पर मुती जडा कत तो। नारायण महाराज ओन केरोच के देवाळो छ। तोन हिजडा कुरे का माटी कु, तार चोटी पर मुती जना कत गंगा वे तो केनी रे, मग का के कोनी रे? बस। का के कोनी तू? मासे भादेणी। हा। कामगिरी माता की। बराबर छ वात। करेक्ट छ वात। हम तो अतरा भारी उठाड रे छा, सेन सवार नाक रोज याडी, मार काई गलती। म आचे लोकुन हाताळन हम तर जा रे छा। आणि यान और हम सवार रोज म काई करू, म कतरा करन खेचू। हा? यार भजन आहे नी मिरगीचा। तोन हिजडा कुरे का माटी कुरे। मान्य भाद्याने तो छोड देनी आता क्या तो। लब जडदी तू ओडियो। कोण दिनो 50? ठाले घरे जाऊन झगडो काय मारीची हे? ठाम ठीक रे, कोण झगडो मार? आंडी कुलडी पडी अरीस घरेर माय हमार कोई चाहिए। तार के देख, जर मन लागते, जर राठोडे रेते तो मग काहीतरी करतीये। हा रे। ये पवारेर छ केन मग काही केरी कोनी, मार भाईपणा लागच केन। हा, हा। ओर सारू की तो मग तार देवळणी काही तो लागू। नणद, नणद लागू चुकी। नणद लागू छे। बराबर बोले। काय हो भाई? काई छेनी, वो कत्ती पकड़ा जो माटीन केरीस बाईयो। वो एवढा बडो पेटे वाले कुळ लायक गुजरी छो। आणि तू काई करन सांभळरी जोडी? कान गणतार तेल दिखा। एवढी बाई आपणी छ, आपण बाई रुपेरी छ। हा रे। उद्या एक गोपिया। दूध चाललाय ओडी। ओडी। पेट्या, पेट्या करके पेट्या केरे तो। हा बोले, गंगा भेटी रे तारे माते माय। वा, 20र नोट काढिये फुफी। हा। कतरा दाडेर बाद काढिये तू। हा। आबा, एक मार या बाईन बी। शाबास। शाबास। मार सासू, मार सासू। आणि मग मार सासूचा। ओरो नानक्या लागू चुकत रे। बाप रे, जनाज केरीस काचे ओळो फेट्या करके। मम्मी, मम्मीचा। मार सासूचा। हा, वेद। गिराणेर माई। लांबळेर वात। ध्याने ती। ए, गप्रा रे। ए, गप्पे साई तू। गिराण आवगो, याडियो। गिराण पकडागो आपणे। हा, गिराण पकडागो। गिराण पकडागो, आपण दाडेर माई रा। अगर हात ओळो करलू तो मारो छोरा दुंडो वे जाय काई। टांग हनू करलू छु तो लंगडो वे जाय काई? अंकी हनू मिचलू छु तो आंधो वे जाय काई? कतरा कुदे आपणे। जू मार सासू आंगण पाछ हात मेली दी जनाती छोरा रुंड तयार वेगो, मारगळेर माई पडगो, फुटगो मारो तकदीर। ए कोड़े वाळो, कैसे दिया चुंडी वाळो। मारो दोस्त संतोष चव्हाण। टांगडी पाछ काचळी घालच, राठोडेरो छोरा गायच दका, छोरीन पुछरोच। 2 मिनिटं। पाच काचळी टांगडी घालच। एक दोस्तेन धन्यवाद, हमार संतोष चव्हाण धन्यवाद। हा, कोनी पूछे बराबर छ। कोनी, कोनी? ए, उबरो, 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 उबरो। ओ दकानेती आयच कोनी हो? ओ दकानेती तिकीट कडा। Ticket seat confirm कोनी ना, जनरल डब्बा मान पूछगो। ठिकाण मेले। ए, सुट्टी के। तार ओदरो फोडूची। आवडा बोलो काय भरला इंड्रोची देख। रेदा, काय? पाच काचळी घालेनी रे। वो चप काही तो एकच कुडसे किताबेम जर होता ना को तो भजन छोड जाऊ आज। बोलावं का? काही। ए, एक लकडी घालच, लकडी जको मोहन बना पिसार लकडी कशेर माई घालन मेलच का तू उम मानूचू। टांगडी मावच ई काचळी का घालच कजोडी कुडसे किताब। लपूड खानदानेची, ए, लपूड खानदाने। अरे वा! अरे पवारेर चकोनी हो। लपूड खानदानेची, अन मोड खानदानेची। रोज खानदाने दिरो छु, ए तोन। काय करू, मै बी लबाड वेगी छु तमार मै यार। ओ ना पेरू, क्या मेलू, झुंडिया। देख रे, भजनेरो पावर हनु जगारे कला, मैं गोर माटीरो बोलू। ये काका, ई मार छोरा। रो मत। जे सारू भजन गाच। हा। कसो घर बेगाना दिनी याडी ने गे माटी कन काई छेई के। वनवा। कती जान मरजो। तवनच केरो छु, तोंडाच। जना कच। ए बेलागो, एकी जणी याडी। काय मार नाचू केरीची, कतरा को नाचू? यदी नाच कर। ए, नाच रे बापू। नाच। आछी नाच। हा, म नाचू ती याडी, भजन। भजन नाच। टेन्शन मत। ए, सांभळ रे। नाचेर माई। सांभळ रे, पण सांभळ, ए। भोजाई का? हा, भोजाई। तू एक भोजाई। तू एक भोजाई। इदे आता बेटी देख सजाई। सटवाई बेटी देख, सटवाई। एकीची चाबर दोन्ही ढासणी खानदानाची जो। ढास्याची काय? केवढी जारीची तू? वो लाईन का जाणू माटीच वो, वो बेसकाली आहे। कती मर मर जायनी। अब मरुची, अबे सांभळे तम। अबारे टपी मार माटी बोलो। हनो न बोलणो, हनो न केणो, काय क्यों? मरणो केन बेटो छ? मर रे, आची पणेती मर जाओ कान। वो मर मर गो तो लोक तो त्रास खाय। छोरी कल्या जवान घरेम छोड देन मर गोच माटी। काहीतरी देख्या। आणि मार नाम घाला मरू केरो तर मग जेलेम जान काही करू। जरा पकड आता। जो। तेजू चव्हाण, गोया तांडा, जगदंबान गायचं ताळी कोण बांधो? हा, जगदंबान भांदेवाळो ताळी भगवान शंकरेर ताळी छ। का करन कतो भगवान पार्वतारो जो जगदंबारो रूप छ, ओरो ताळी ओरोच गळे पर छ। आवगी तो आवगी का, धन्यवाद छ तोन। आजी सांभळ ना। याडी ओ दियकन तो दिनी ओ, आप महिलारी याडी हमारी गीत गाती थी हम। छठी फेरा झाला। घर कत मारो बाई घटी नानकी 4 मिना उंदाळो कोलेरो सासरो। हा, हनो गीत गाती ते, या। आजेरी गीत गावच। तमाकन बेसरी चाय ना तो चार वाते समजरी चाय। ये एकी आहे नी, या मन तो यावाच त्रा। झगडो मारे लगाड दो मग। काय जरी माटी, कपडा एकडी, ऊ एकडी। सातशे वाचे आणि बोरिंग पर एकी जणी लट्टा रकाडी कोनी। सारी तांड्याची झळकंडीच्या। काय करू, काय करू? धणी देखतो लाती माती लढाई मारा। धणी देखतो माती बातू पुढं कोनी। भारत करती बेटी री। हा कोनी? हो। आओ, डिगरी आओ। काहीच कोनी कच आओ। कतराक बाई ती चंगन भडकिंडो छो। आओ, गणदारे तमार कपडा बल्ला गंदारे धो दू छो। मक्कळ मारते इंड्रे जय मक्खा। वेगो, वेगो, मारो माटी सोवा। एवढी ती आहे तो तारो मोटो भाई छू, एवढी ती आहे तो तारो मातेन आहे तो बाप छू, एवढी ती आहे तो नानक्या भाई छू, हेटेन आहे तो बेटा छू। बस केरकन सोन छिचा पर जोन रोजी फेने कन। ए, उ जोन रो कोणती केन तो ये वाते कर रो तू। अरे, तू गंगा तार तांडरी बोलू तू सांभळ, जना तू लुगड जायची, जिंदगी भर तोन म साहेबा कुणी तू काही मर जायची देख, जना ढावलेम रोचू, रोवचू, मारो साहेबा। जना तोन धणी मानी छू, रे लगा, तोन तीन चीजे ती खाणो खराई छू। समाज भादणे। एवढी आव जना खाणो खराई छू, मोटो भाई छी। एवढी ती आई तार लार हिंडी कतो तार नानक्या भाई छी। बाते वडी नाही, तो तू मार बापेर नाही साया कराई छू। हेटे नाही तो बेटा केराई छु। काय? कदे घणसाण छी। नणद अतरा कळकळेती। रे, भले। काय चिंता कर मत रे दा। डगरो जोनी काय होटो आया पण। रे दा। भुजाई। हा। येरो मरगो छे। मा धडीच किती कोणती आहे? हा का? आजी जने मळी कोणती? हा? आजी मोठ ही कोणती? ही का? तू? मार काय बा? दंडी झोले मा भाई भाई। दंडी झोले मा। मारो माटी। काय केगो? राजमाधुरी। हा, हुडे। हुडे बघा। काय केगो? आणि ए, वोट बोलारेच मत जो। हा, का? अंधारेमच। दुसऱ्यान शिकाताणी रडी रकाडरोची मार सारू, मर रे, मर। मर इकडे। काही गंजातो बेटो रे, मोठे सुटी रो। ओ हेटेवाळ रे, काका। इड्या लेले, लेले। 2-2 हजार अकाउंट घालून मन्नान मामी। माटी 1 रुपया देरो कोनी के शरापे देरे। इलूर शरापेर कारण 1 चढरी कोनी मा। ओ हेटेवाळ रे। मामी, तू तो एक गए। छे खादा, छे मामी। मांडी, मांडी रे का। गड्डा पूरा उघडे जातो। मांडी तोडदारो छे मामी। वो दूधेर कतरा पीमाय मांड। मंगाळो खामा करे जा, सारी मंगाळेर गड्डा खाता। आणि ये रांडे हेटेरी, ये शरापे देते। मग गोट पडी। गोटी वेजो, आपण भजने टेम वेगीच। उचलले लोक टेम वेगीच तो छे मारे। पण एक गानाच करायचं, वो गानानच गीत गाऊचो, नानक्या सुका कतो। या गाना गिना मत लाव रे, मार झगडो चाले तो। ए, हो बरा। फिर भी सेकंड ट्रॅक छे, फिर भी म सब पेपर गीत गान होता हूँ, का यूट्यूब पेपर तो तू सांभळरो छी। गाना माना मत है। एक वायर मा दिन जोडे नेंगा फाडगो तो सीड दो। ए सारू कच। काचेवाळो पेटिया ऊपर छाटिया, बलारो छु छोरी तू। काचेवाळो पेटिया ऊपर छाटिया, बलारो छु छोरी तू। यूट्यूब पेपर छ घणो भारी अतका एमाय वाजाव हानू रे, गाना हानू रे, जी आंग लिरिक्स छोरी रे। लक्ष्मी ले जैन। मारवत, आई सांभळ रे। काका। बरे, तारा काय लगाडरी इच्छा येते। यूट्यूब सांभळ। लक्ष्मी लो जैन देखा। नोकरी वाळो छ काई देखा, केन मारा मा बाप मन डिग्री वचाय। डॉक्टरनी बणी म। जकोणे इदे वो हेट बेटो तो देखो माथे पर लट्टा छे जोणे। वो कतेन भेटी एगो को मरा पेन। मामा, मार भाई डॉक्टर छ उ बी। जना, मार छोरी बी डॉक्टर अन तार भाई बी डॉक्टर। जोडा आचो भळच। जना पूछे वन, कुणसो डॉक्टर छ? जडी बुटी रो डॉक्टर छ। बरोबर आहे? बरं, आपण भजने टेबल I वाळो उभो रोच। आंग छोरे लिरिक्स, छोरार लिरिक्स हानू रच। सोनाली रोहित चव्हाण 20 रुपया, शिवाजी प्रेमसिंग राठोड 20 रुपया।